सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 1 जनवरी नया साल पर धर्म स्थल पर लगल भारी भीड़। इको पार्क पटना में पहुंच के मुख्यमंत्री नीतीश कुमार सभे लोग के दिलन नया बच्छर के बधाई। अब जमीन के कोई समस्या के हल तुरंत करे के कोशिश कैल जाए, ई बात कहलन बिहार के उप मुख्यमंत्री विजय कुमार सिन्हा। 31 जनवरी तक सभे सरकारी कर्मचारी के संपत्ति के सार्वजनिक घोषणा करल जरूरी है। देश देशांतर मगहिया दलान अपन 238वां ऑनलाइन कार्यक्रम में कवि गोष्ठी के आयोजन कैल, जेकर अध्यक्षता मिथिलेश जी कैल का। कोलकाता से गुवाहाटी तक चलावल जाए वंदे भारत ट्रेन, एकर ट्रायल कर लेवल गेल पूरा। मुंबई में संजय राउत कहलका कि मुंबई में लोग जय श्री राम न बोलतन जय महाराष्ट्र। घर से निकाले जाए के 7 महीना बाद तेज प्रताप यादव राबड़ी देवी के जन्मदिन पर आके घर में काटलन केक। एलपीजी कॉमर्शियल सिलेंडर के दाम 111 रुपया बढ़ गए। इंदौर में दूषित पानी पिए से मरे वाला के संख्या दर्जन से ऊपरे हो गए। 1100 लोग हलन प्रभावित। मुंबई के एगो गोदाम में लगल भीषण आग, लाखों के संपत्ति जर के हो गए खाक। ईरान में गृह युद्ध के स्थिति बन गलक है। अली खुमनेई के विरुद्ध 19 प्रांत में हो रहल है आंदोलन। सभे लोग डेथ टू डिक्टेटर के लगा रहलन है नारा। स्विट्जरलैंड के क्रॉस मोन्टीना में नया साल पर होयल धमाका, जकरा में 40 आदमी के है मौत के खबर त 100 से बेसी लोग हो गलन घायल। भारत पाकिस्तान सीमा पर पकड़ल गेल एगो घुसपैठी। कनाडा में उड़ान भरे से पहले एगो पायलट दारू पी के निशा में हल, ओकरा कर लेवल गेल गिरफ्तार। बांग्लादेश देश में एगो आउ हिंदू खोको नंदचंद दास के जरा के मारे के कोशिश कैल गेल, बाकी उ तालाब में कूद के अपन जान बचा लेलन। डेनमार्क बंद कैलक 401 बच्छर पुरान डाक सेवा। बोध गया और विष्णु पद में 1 जनवरी पर जुटल भारी भीड़। गुरुआ बाजार में जाम से समस्या के मुक्ति लेल दिन के 9 बजे से रात के 9 बजे तक भारी वाहन चलावे पर रोक प्रशासन लगा देलक है। आओ अब कुछ खेल के समाचार। महिला क्रिकेट टीम के सदस्य उज्जैन महाकाल में कैलन दर्शन। हाले भारतीय महिला टीम श्रीलंकाई टीम के 5-0 से हरा के देश लौटलन है। आईपीएल में बांग्लादेश के खिलाड़ी मुफज्जुर के खरीदे पर शाहरुख खान के लोग कर रहलन है विरोध। न्यूजीलैंड में वनडे सीरीज से बाहर रह सकत ऋषभ पंत। भारत 5 गो वनडे आओ 5 गो टेस्ट खेलत। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि समूले उत्तर भारत में गिर रहा है ठंड और बिहार में ठंड के असर 7 जनवरी तक रहत। चल चलिए एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।